अब मोला शादी करे के मन लागत हे। जा, गांव में जाके हाँक पार दे कि जेकर बेटी हा स्वादिष्ट साग रांध के खवाही मोला, मैं ओकर बेटी संग शादी करहूं। जा। जय आज्ञा महाराज। सुनो, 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 राजा के आदेश हे, जेकर बेटी गरमे गरम साग रांध के दिही, अउ जेकर साग सबसे स्वादिष्ट लगही, तेकर संग राजा ह शादी करही हो। आय, बैगन। ए ले महाराज, गरमे गरम समोसा, साग भाजी, आनी बानी के पकवान। लाव, लाव, कोन ह मोर घर के चूल्हा फूंकइया बनही, तेला देखथंव। लाव, पकवान लाव। ए ले महाराज, नाम हे फूलमती अउ साग हे कुसुम भाजी। आहा, कतका मस्त पका हे, खा के देखथंव। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। भारी चिच्चुर हे, पानी, पानी। नेक्स्ट, दूसरा वाला लाव। ए ले महाराज, नाम हे गांजा कली, साग हे चुनचुनिया भाजी। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। ओ बेटा, मौज कर दी। हाँ, मौज कर दी, वाह बेटे, वाह। क्या मायला? आहा, अति सुंदर, अति सुंदर, बहुत बढ़िया सब्जी। महाराज, नाम हे रामकली, साग हे खेड़हा भाजी। Oh no! वाह, वाह भाई वाह। अति सुंदर, बहुत अच्छा। सैनिक, मोला चुनचुनिया भाजी बहुत अच्छा लगिस। जा तैं ओला लान, आज से मोर धन दौलत में ओकर अधिकार हे। आज से वो मोर रानी बन के रही। जा तैं ओला लान। जो आज्ञा महाराज। महारानी गांजा कली की जय हो। राजा ला तोर साग बहुत पसंद अइसे। चल, बला हे तोला राजा हा, आज से तैं ओकर रानी बन गेस। हे भगवान, मैं रानी बन गेंव। हे भगवान, हे भगवान, हे भगवान, हे भगवान, हे भगवान, मैं रानी बन गेंव। अतेक जल्दी रानी बन गेंव। फेर अतेक जल्दी रानी कइसे बन गेंव? कुछ तो चाल हे राजा के, लेकिन मोला बहुत खुशी होवत हे कि मैं रानी बन गेंव। पैसा ही पैसा होगा। जो आदेश प्रभु। राजा, तोर भात साग खवई ला देख के मोला शक होवत हे कि तैं खाय बोजवा हरस। नहीं, मैं तो ये महल के तैं गोबर कचरा ल फेंकबे कहिके तको लाने हंव। त कइसे लगिस संगवारी हो वीडियो हा? वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, शेयर अउ फॉलो जरूर करहू, सब्सक्राइब जरूर करहू। धन्यवाद संगवारी हो।